मोला मार डारे गोरी तोर अदा, हीरोइन ला फेल करत हे। नोहे, जिम चालू करे, लेकिन ओमे कैसे मोटी दिखत, 3 दिन में पतली नहीं होय यार, पता नहीं कैसे। वही करथन, कई बार भसकथन, बिगड़थे त हम स्टेप ला चेंज करथन। बड़बड़ाथन, बड़बड़ी अपन है एकला, तीन बहन मिल गए, मतलब तीन तिगाड़ा। के जाबो कहिके, कहीं फंक्शन होथे ना, तब पहली बात करथन, का पहिन के जाबो रे करके, त कभू साड़ी पहिनना त साड़ी पहिन के जाथन, तीनों कोई देखे रहू। जब वो गवैया होते त गवाते तोला रे वाला सब सुने होगा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोहि डारे 2 जोन पिक्चर हे, 22 अगस्त को छत्तीसगढ़ के जम्मो सिनेमाघर में रिलीज होही। अउ आज जोन हे, फिल्म के को मीटअप रखे गे, तो सीधा वही आप मन ला लेके चलत हों, हीरोइन मन से गोठ बात करबो, जानबो आखिर फिल्म ला लेके का कुछ कहना हे, का कुछ अभी मन में चलत हवे, कुछ सवाल हे फिल्म ला लेके, तो वही आप मन ला दिखावत हन। स्वागत है और बहुत ही कांग्रेचुलेशन आप मन के मोहि डारे 2 पिक्चर फाइनली एक साथ 22 अगस्त तक आने वाला है। कितना ज्यादा एक्साइटेड फील करत हो आशा में? बहुत ज्यादा एक्साइटेड, बहुत ज्यादा। अच्छा, श्रुति, आपका? बहुत ही ज्यादा एक्साइटेड है ना, अपन मूवी पर कौन ले रही है? रात में नींद आवत कि नहीं आवत है? बहुत प्यारा, प्यारा। Thank you, बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया अदा, thank. दर्शक मन से मोहि डारे 2 ला लेके। हैं? का चीज बोले जी? छत्तीसगढ़ के दर्शक मन ला कैसे न्योता दो आप मन मोहि डारे 2? हाँ, मैं देवत हूँ न्योता। तो जय जोहार संगवारी हो, मैं आप मन के शालिनी विश्वकर्मा, ये हरे श्रुति, वो हरे आकांक्षा, हम तीनों कोई बहिनी मिल के, वो बगल में नोनी नानचक वर्षा, हम चारों कोई मिल के आप जम्मो झन ला 22 अगस्त के न्योता देथन। हमर पिक्चर आवत हवे मोहि डारे 2, त आप जम्मो झन ला झारा झारा न्योता हे हमर पिक्चर ला देखे बर। अपन नजदीकी सिनेमा घर में आहू, हमर पिक्चर ला देखू, जेमा हमर हीरो हे सुपरस्टार करण खान सर जी, अउ जेमे हमू मन काम करे हन। हम गाना में देखे ना, आप मन बहुत ज्यादा एकदम मोटी हो गए, अभी कैसे पतली हो गए? मैं हाँ, अभी 3 दिन होए जिम चालू करे, लेकिन ओमे कैसे मोटी दिखत, 3 दिन में पतली नहीं होय यार, पता नहीं कैसे पतली हो। कैमरा में थोड़ा सा ना मोटी लुक आ जाता है, हमन लोग देखो अभी पतली, लेकिन कैमरा में फिट दिखता है। हाँ, ऐसा भी हो सकता है, पता नहीं। कौन है? अरे हीरो करण सर है ना? करण सर के गर्दन में प्रॉब्लम है बोलिस हे, I think तबीयत ठीक नहीं है बोलिस हे, एमे प्रॉब्लम है करके बोलिस हे, ओकर वजह से नहीं आए। मोरो बात तो नहीं होए सर से, लेकिन तबीयत खराब है कहत रहिस हे। पिक्चर में आप मन की जोड़ीदार देखे करण खान है, आप दोनों की जोड़ी कौन है, कौन बना रहे हैं? नितेश कॉमेडियन और एक सस्पेंस। कितना कुछ कैमरा के सामने तो कॉमेडी करो, हम सब ने देखे हो, कैमरा के बाहर जो चलथे वो कितना कॉमेडी है? बहुत अति करथन, मतलब पूछो मत। कैमरा में तो बहुत कम करेंगे, फिर भी हम उनके हाँ, थोड़ा से, थोड़ा नहीं, अपन थोड़ा ज्यादा ही बड़बड़ाथन। बड़बड़ी अपन है एकला, तीन बहन मिल गए, मतलब तीन तिगाड़ा। हाँ? और कितना ठो गाना आने वाले पिक्चर में? अब यही टोटल सात गाना है बोलिस हे, और सिचुएशनल गाना है, कोई सवाल पूछे रहिस हे, नहीं, एकर सेती पता नहीं है, पता तो है, लेकिन एकर सेती बोलो, काबर कि एकर गाना जो है, एकर गाना अलग है, एकर गाना के दिन मैं नहीं रहे हूँ, देखे हो आप मन गाना में, एकर गाना में मैं नहीं रहे हूँ, देखे हो ना, गेड़ी वाला गाना में मैं नहीं रहे हूँ, तो आकांक्षा के भी गाना है बोले रहिस हे, तो का होथे ना, अब अलग अलग दिन अलग अलग के शूटिंग होथे जी, कई कई सीन ऐसे है ना, जेम ट्रेलर में मैं नहीं रहे हों ते वाला सीन भी डाले त, अच्छा ये वाला भी सीन होइस हे, ऐसे लगथे कि नहीं लगे? जरूरी नहीं है शूटिंग शुरू से लेकर अंत तक एक साथ कभी नहीं होय, ये बात ला याद रखो आप मन हा। शूटिंग है ना पार्ट पार्ट में होथे, एक शेड्यूल, दो शेड्यूल, तीन शेड्यूल करके लगथे ना, एकर वजह से। साड़ी में देखना ज्यादा पसंद करते हैं, देखने में। कैसे करबे अब, कैरेक्टर वन पीस पहना दे ना। अब ये तो हमर कैरेक्टर हरे, तो कैरेक्टर में तो हम नहीं कहीं कर सकतन। डायरेक्टर सर के ऊपर डिपेंड करथे, और कुछ कुछ चीज कैरेक्टर होथे, जैसे कैरेक्टर में हमन ला जिए ला पड़थे, मान के चलो। अभी जैसे कि मैं अपन मर्जी से पहन के आए हूँ जी, शुरू में सोचे ना, हमन तीनों बहिनी बात करे हन का पहन के जाबो कहिके, कहीं फंक्शन होथे ना तब पहली बात करथन का पहन के जाबो रे करके, त कभू साड़ी पहनना त साड़ी पहन के जाथन, तीनों कोई देखे रहू, कभू सलवार। मैं बताहूँ जी, एकर मन के बात। शालिनी मैम। अरे। शालिनी मैम, करण खान से 3 जनरेशन से फिल्म करत आते हैं ना, जी। तो आप मन ओकर साथ फिल्म करे हो, तो आप मन ला कोई ऐसा डर रहिस कि उम्र से लेकर कुछ हाँ। इफेक्ट मत पड़े, ऐसे कुछ? देखो, डर तो नहीं रहिस हे, का है ना, जब मैं सच सच बोलूं तो मैं थोड़ा छोटे रहे हूँ, मतलब कतका पुराना गाना है, तो उस समय के मैं करण खान सर ला देखा हूँ। और अभी भी मैं अभी एक इंटरव्यू में बताया, और अभी भी ऑन कैमरा बता दूं, करण sir more one of favourite, मतलब बोले जाए मोर फेवरेट हीरो है छत्तीसगढ़ में। ओकर एक्सप्रेशन, ओकर हर चीज मोला बहुत पसंद है। तो सर, अब मैं तो सोचे भी नहीं रहा कि इंडस्ट्री में मैं कभी काम करूँ करके। तो जब गाना वाना करे, एल्बम वल्बम स्टार्टिंग करे मैं, हाँ, तो मन लगे जब कोई कोई लड़की ल देखा हूँ करण सर के साथ काम करे, तो कि कभी कभी मोहू ला मौका मिलतिस एकाध बार करण सर के साथ काम करे के करके। ऑफर आइस तो एक्साइटमेंट हाँ, हद पार वाला। कैसे लगी? हाँ, लगे खुशी, लेकिन डर लगत रहिस हे भाई, इतना सीनियर कलाकार है, मैं काम करूँ, मतलब डर अलग लेवल के रहिस हे करण सर के साथ। लेकिन डर एक बार शूटिंग करे हूँ, डर खतम हो गए। और आज भगवान के कृपा से सर के साथ गाना करे हूँ, झुमका ले देना राजा, कुछ कुछ गाना हमर हिट होइस हे, प्रेम के बंधन, अब है कुछ कुछ गाना जो हिट होइस हे। और इतना अच्छा होइस हे ऊपर वाले के दया कृपा से कि आज हम पिक्चर भी करे ना, पिक्चर में बहुत कुछ सर से सीखे ला मिलिस हे। जैसे आप मन ला बोले कि सर मोर फेवरेट हीरो है करके, तो सर से बहुत कुछ सीखे ला मिलिस हे और सर के साथ सीख के मैं आज काम करे हूँ। कितना फिल्म हो गया आपके ये इंडस्ट्री? इंडस्ट्री में फिल्म तो कर डरे हूँ जी, शुरू में तो कैरेक्टर करे हूँ, कैरेक्टर करे हूँ, सेकंड लीड करे हूँ, अब लीड करत हूँ, धीरे धीरे करत करत ऐसे धीरे धीरे स्टेप बाय स्टेप। प्रोड्यूसर भी बनबो, सब करबो धीरे धीरे। फिल्म में आप मन के हीरो कौन है? इकर हीरो तो करण खान सर है, आप दोनों के हीरो कौन है? पेशेंस। पेशेंस। तो मूवी में पता चली, अब सब ला हमन यहाँ बता दे, पता काला देखे जाओ आप मन। ये में नहीं, आप काबर बताओ तेरे। नशा के बारे में कुछ फिल्म में दिखाया, दारू पीना ज्यादा है, एकर बारे में आप मन के का कहना है? सब्बो चीज ला आप मन ला एकदम विस्तार से सर मन ह वर्णन करिस हे। अउ एके चीज बोलहूँ मैं, हाँ, सिनेमा जो होथे वो एंटरटेनमेंट के लिए होथे, ठीक है। अउ एंटरटेन में आदमी मन ना पूरा मिक्स बनाथे, सब चीज दिखाए के कोशिश करथे। एक डायरेक्टर, एक प्रोड्यूसर और सबसे मेन होथे स्क्रिप्ट राइटर, जो लेखक होथे, वो ना, वो जितना हो सके वो अच्छा चीज डाले के कोशिश करथे। एंटरटेनमेंट मतलब मसालादार, एक ही चीज ला लेके कभी अच्छा चीज नहीं बन पाए। हंसवाही त कतना ही हंसवाही आदमी है, मुंह तो पिरा जाही ना, और रोही त कतना ही रोही। तो आदमी मसालेदार बनाए के कोशिश करथे, वो सब ला मसाला ला मिला के एक नाम बनथे, ओकर नाम है एंटरटेनमेंट। तो हमन एंटरटेनमेंट बनाए के, एंटरटेनमेंट करे के कोशिश करेन। अब आप मन वहां से निकलहू तब बताहू कि का का चीज आप मन ला अच्छा लगिस हे, का का चीज आप मन ला सीखे ला मिलिस हे। बिल्कुल, तो मैं यही जवाब देना चाहूँ। कितना तैयारी करे रहे, कोरियोग्राफ, जैसे कि मार डारे गोली तोर अदा, काबर आप मन बहुत जबरदस्त डांस करे। कोई तैयारी नहीं हो रहिस हे जी, आप मन तो जानत हो खुदे, बीच बीच में मिलते चलथन, सपड़थन कहूँ कहूँ कुछ कुछ जगह में, गाना कुछ तैयारी नहीं रहा है। शूटिंग होथे वही कर, रिहर्सल होथे, अब वही करथन, कई बार भसकथन, बिगड़थे त हम स्टेप ला चेंज करथन। कहाँ कहाँ शूटिंग होए वैसे? शूटिंग नया रायपुर में होए और यहाँ टेकारी गाँव है, टेकारी गाँव में होइस हे। हाँ, और नया रायपुर में दो जगह होइस हे। तो फिल्म में जैसे फेमस कॉमेडियन नितेश कॉमेडियन है, ओकर साथ में काम करके आप उनके अनुभव कैसे लगे? अरे बहुत अच्छा है वो भाई है, नितेश कॉमेडियन है, झरनेश के साथ तो गाना भी करे हूँ, बहुत प्यारा प्यारा बंदा है दोनों दोनों। और वो मन हा ऑन कैमरा भी कॉमेडी करथे, वो ऑफ कैमरा तो अति हालत खराब कर देथे, पागल हो जाथे ना मन ओकर फोन के कॉमेडी। कॉमेडियन कहाँ है, दिखत नहीं, कहाँ लुका के, कहाँ? वो ना कहीं बिजी हो गए रहिस हे, सर ह बताइस हे, देखो यहाँ आन तो सर से ही बात हो के ये सब है, सबसे तो सर ही बात करे हैं, मतलब उतना नॉलेज नहीं है कहाँ है। ऑल the best है आप। Thank you so much, बहुत बहुत धन्यवाद। आप जम्मो झन ला न्योता है भाई, बिल्कुल जैसे शुरू से सपोर्ट करत हो वैसने हमर पिक्चर ला देखे बर आहू, सपोर्ट करो। मोला मार डारे गोली तोर अदा, हीरोइन ला फेल करत हे। Thank you, जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, आप मन ला गोठ बात कैसे लगिस, कमेंट करके जरूर बताओ। अभी बर अतनेच, मिलथन नवा वीडियो के संग, तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।